आचमन प्राणान्य हस्तं प्रक्षाल्य ओम केशवाय स्वाहा ओम नारायणाय स्वाहा पुनः माधवाय स्वाहा हस्तं प्रक्षाल्य गोविंदाय नमः देवताभ्यो नमो नमः ओम केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः देवताभ्यर्थम ओम नवग्रहाय नमः ओम प्रियंकवैकास्यां रूपेण बुद्धं स्वाङ्गं सर्वमनोवेदं तं बुधं प्रणमामि ईशान्यभागे बाणाकारमण्डले बुधग्रहम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि बुधग्रहदेवताभ्यो नमो नमः अभिमुखीकरोमि మరలా అక్షంతల పుష్పాలు పట్టుకొని ఓం నవగ్రహాయ నమః అనుకుంటూ ఉండాలి. దేవానాంచ ఋషీనాంచ గురుం కాంచన సన్నిభం బుద్ధిమంతం త్రిలోకేశం తం నమామి బృహస్పతిం ఉత్తర దిగ్భాగే బృహస్పతి గ్రహం ఆవాహయామి స్థాపయామి పూజయామి బృహస్పతి గ్రహ దేవతాభ్యో నమో నమః అభిముఖీకరోమి తదంగత్వేన శుక్రగ్రహ దేవతాభ్యో నమః ఓం నమః हिमकुन्दवृणालाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्र प्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं सूर्यग्रहस्य प्राग्भागे पञ्चकोणेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते रुद्ररूपेभ्यः गणानां स्वात्मा गणानां स्वा गणपतिगुं हवामहे कविरामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानश्वन्तं ज्योतिभिस्सीदसादरम् ॐ मानोऽधिपुंसीज्जातवेदो गामश्वं पुरुषं जगतो अभिप्रदग्नहाकहिष्यामापरिपातया वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्यसर्वदा आनन्दकर्पूरदीयमङ्गलदीपनीराजनं समर्पयामि कलशुद्ध्यर्थम् आचमनीयं समर्पयामि दिव्यरक्षान् धारयामि नमस्करोमि जय बोलो गणेश